अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरान टीवी न्यूज़ में आवाया सायरा सुमरो बाहिया फराशा सबका पहिरीं हिकु नज़र हेडलाइन ते। सिक्योरिटी फोर्सेस जा ख़ैबर पख्तूनख्वा ऐं बलूचिस्तान जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में ऑपरेशन 34 दहशतगर्द मारिजी विया। ISPR मुताबिक़ 24 फ़रवरी ते KPK में 6 मुक़ाबलनि में 26 दहशतगर्दनि खे मारियो वियो। हसन खील में सरहद पार करण जी कोशिश नाकाम बणाई वई। कार्रवाई दौरान हिकु दहशतगर्द मारिजी वियो आहे जेको अफ़गानिस्तान जो शहरी हुयो। लकी मरवत में ॻुझी इतला ते इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन कयो वियो, जंहिं जे नतीजे में 3 दहशतगर्द मारिजी विया। ISPR मूजिब बनू जे इलाइक़े नरमी खील में 2 झड़पुनि दौरान 10 ख़ारिजी दहशतगर्दनि खे मारियो वियो आहे। उत्तर वज़ीरिस्तान जे इलाइक़े मीर अलीअ में फोर्सिस जी कार्रवाई दौरान 12 दहशतगर्द मारिजी विया। बलूचिस्तान जे ज़ोब वारे इलाइक़े में भारती हिमायती याफ़्ता 8 दहशतगर्द मारिजी विया। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त जून 2023 में पाकिस्तान ॾेवाल पिणे जे वेझो हुयो। गॾियल कोशिशुनि सां मुल्क खे इक़्तिसादी बहितरी तरफ़ गामज़न कयो आहे। अॼु मुल्क में महांगाई जी शरह 38% खां घटि थी सिंगल डिजिट ते आहे। पॉलिसी रेट 22% खां घटि थी 10.5% ते आहे। बजट में सिधी रीत टैक्सनि में घटिताई करणी पवंदी। इस्लामाबाद में तक़रीब खे ख़िताब कंदे वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त सिंध में मेहरान जूं वादियूं ऐं पंजाब जी ज़मीन वॾी सरख़ेज़ आहे। 200 अरब जी बिजली चोरीअ जो ख़ात्मो ज़रूरी आहे। हुकूमत जो कमु कारोबार हलाइण न सीड़पकारनि खे सहूलतूं फ़राहम करणु आहे। निजी शोबो अॻिते अचे, असां सपोर्ट कंदासीं। ॾींहं राति महिनत करे वसीला जमा करणा पवंदा। कर्ज़ प्रोग्राम जी चौथीं किस्त जे जाइज़े वारियुनि ॻाल्हियुनि लाइ IMF जो वफ़द पाकिस्तान पहुची वियो। आलमी मालियाती इदारे जे वफ़द जूं स्टेट बैंक जे इख़्तियारियुनि सां ॻाल्हियूं। स्टेट बैंक जे अमलदारनि पारां IMF वफ़द खे माशी सुधारनि बाबति ब्रीफिंग। नाणे वारी वज़ारत मूजिब IMF वफ़द 11 मार्च ताईं पाकिस्तान जो दौरो कंदो। वफ़द ईंदड़ हफ़्ते इस्लामाबाद पहुचंदो। टेक्निकल ऐं पॉलिसी सतह ते ॻाल्हियूं थींदियूं। निजकारी रियासती मिल्कियती इदारनि जे कारकर्दगी जो जाइज़ो वरितो वेंदो। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त ईरान सां मामला सिफ़ारतकारी ज़रिए हल करणु चाहियूं था। ॿुधणु चाहियां थो त ईरान एटमी हथियार न ठाहींदो। ईरान वटि अहिड़ा हथियार आहिनि जेके यूरोप ऐं अमेरिकी अॾनि खे निशानो बणाए सघनि था। ईरान में हुकूमत 36,000 मुज़ाहिरीन खे क़त्ल कयो। स्टेट ऑफ द यूनियन खे ख़िताब कंदे अमरीकी सदर वधीक चयो आहे त टेरिफ जी मदद सां दुनिया में 8 जंगूं रोकरायूं। पाकिस्तान ऐं भारत विच में एटमी जंग जो ख़तरो हुयो। मुदाख़लत न कयूं हा त लखे माण्हू मारिजी वञनि हा। अमेरिका जूं सरहदूं अॻु जे भेट में वधीक मज़बूत आहिनि। ईरान जे परॾेही वज़ीर अब्बास इराक़ची चयो आहे त अमेरिका सां मुआहिदो पहुच में आहे। गैर मामूली ऐं बेमिसाल मुआहिदो तइ करण जो तारीख़ी मौक़ो आहे। उन जो दारोमदार उन ॻाल्हि ते हूंदो त सिफ़ारतकारीअ खे तरजीह ॾिनी थी वञे या न। ईरान जे परॾेही वज़ीर वधीक चयो आहे त ईरान वाज़े करे चुको आहे त कंहिं बि सूरत में एटमी हथियार न ठाहिया वेंदा, पर पुरअमन एटमी टेक्नोलॉजीअ मां फ़ाइदो हासिल करणु ईरान जे अवाम जो हक़ आहे। बानी PTI जी भेण अलीमा ख़ान चयो आहे त तहरीक इंसाफ़ जे बानी जी सिहत बाबति मुंहिंजी मुशावरत खां सवाइ का बि कार्रवाई या फ़ैसिलो न थींदो। पार्टी अॻुवाण पाण ई बिना ॿुधाइण जे फ़ैसिला करे रहिया आहिनि। सरकारी डॉक्टरनि खे प्रेशराइज़ कयो पियो वञे। असां पंहिंजे भाउ जे लाइ ॻाल्हाईंदासीं। इस्लामाबाद में मीडिया सां ॻाल्हाईंदे अलीमा ख़ान चयो आहे त पार्टी अॻुवाण पाण ई राब्ता कनि था, जेको शर्मनाक आहे। बैरिस्टर गौहर पहिरियां पाण मुलाक़ात कंदो हुयो, बाद में असांखे इतला ॾींदो हुयो। हामिद खान सेनेटर थियण खां पोइ नज़र ई नाहे आयो। बैरिस्टर गौहर हाई कोर्ट ऐं सुप्रीम कोर्ट में केस बि नाहे लॻाए सघियो। बैरिस्टर गौहर, लतीफ़ खोसा ऐं बैरिस्टर अली ज़फ़र किथे गुम आहिनि। पार्टीअ में गद्दार केरु आहे चङीअ तरह ॼाणूं था। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील मेमन चयो आहे त वफ़ाक़ी हुकूमत जा 2 वज़ीर सिंध ख़िलाफ़ साज़िशूं पिया कनि। गवर्नर हाउस मां सिंध जी वहदत ख़िलाफ़ बयान ॾिना पिया वञनि। सिंध हुकूमत मथां तनक़ीद कंदड़ सियासी यतीम आहिनि। प्रेस कॉन्फ्रेंस कंदे शर्जील मेमन वधीक चयो आहे त कराचीअ खे टारगेट बणाए सिंध हुकूमत मथां तनक़ीद कई पई वञे। असां मञूं था त कराचीअ में चैलेंजेस आहिनि, पर कराचीअ में मेगा तरक़ियाती मनसूबा हलंदड़ आहिनि। गुज़िरियल ॾींहुं सिंध काबीना जे इजलास में वापारियुनि बाबति अहम फ़ैसिला कया विया। रोड़ी वेझो मिल्कियत जे तकरार तां वॾे भाउ हथां नंढो भाउ गोलियूं हणी क़तल। संगरार थाणे जी हद में भाइरनि में झेड़ो। फायरिंग में मोहम्मद यूनिस चखराणी मारिजी वियो। पुलिस जो चवणु आहे त नंढे भाउ पंहिंजे हिसे जी ज़मीन विकिरो करण थे चाही, जंहिं तां वाक़ियो पेश आयो आहे।
जवाबदार फरार थी वियो आहे, जंहिंजी गिरफ़्तारी लाइ छापा जारी आहिनि। लाड़काणे वेझो नारी शाख में ॿुॾी फोत। ॻोठ हैदर जतोई में 17 वरनि जी किरण जतोई शाख मां पाणी भरण दौरान किरी ॿुॾी फोत थी वई। लाश घर पहुचण ते घर में कोहराम।